दिखा रिपोर्ट ला, का हे? पॉजिटिव आ गया। खोल के देखा जी, निगेटिव आहे। ये देखा, निगेटिव आ जाता, चल बाँचेन। नहीं त एकरे बर बिल्होरा देतेन अभी। अंदर चलो, चलथन हॉस्पिटल अंदर। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, ये ह दूसरा दिन के व्लॉग वीडियो हरे। हॉस्पिटल जाए बर पैकिंग करे हन अउ हमन मितानिन के इंतजार करत रहे हवन। मितानिन के मीटिंग रहिस हे त देरी होगे, ओकर मीटिंग लंबा होगे, त हमन एदे टाइम पास गेम खेलत हे अउ मैं ह असकटावत रहे हवं। मोला देख के लगत होही, कहत हो अपन कइसे ह वीडियो बनाथे, तो मैं ह बिल्कुल नॉर्मल रहे हवं, मोर दर्द भी नइ रहिस ज़्यादा, त मैं ह बना लेंव। अउ असकटात रहे हवं, पिक्चर देखत रहिस हे, गेम खेलिस एक कन, तन असकटा के तन पिक्चर देखे लग गे। अउ मैं ह अइसने एती तेती करत रहे हवं। तेकर सेती मैं ह नॉर्मल हवं, मोर में दर्द बिल्कुल नइ हे। अउ एक दादी मन घलोक चावल बीनत हे। अउ ये मोर जो है डिलीवरी होए के बाद में छोटे से वीडियो बना ले रहे हवं। ऐसे डिलीवरी हो गे मोर करा, अउ सब झन देखे ला हे, ओकर चाचा, दादा, बड़े पापा मन ह बेबी ला दे। अउ मैं ऐसे हॉस्पिटल का वीडियो जो है नहीं बनाऊँ, ऐसे छोटे छोटे बस बनाए हवं। अउ एकर दे मैं ह बॉटल वगैरह लगे हे मोला। अउ बेबी के फेस ला मैं अगला वीडियो में दिखाहूँ आप मन ला। अउ माँ ह एकरा जो है बेबी के पोछत वगैरह रहिस हे, थोड़ा तेल वगैरह लगात रहिस ओकर। अउ बैठ के ह देखत हे, अउ सब पेशेंट मन ह भी एदे बैठे हवय। रात के वीडियो हरे ह। अउ संगवारी, ये ह 4-5 दिन के वीडियो जो है मिक्स है, थोड़ा थोड़ा। मैं रोज के वीडियो नहीं बनाए हवं, इसने जे अच्छा लगिस ओला बनाए हवं। अउ एकर चाचा चाची मन जो है मिले ला हे। बीमारी वाला फीलिंग। हैं? राम नदी के ये दे आहे कैटरिंग वाला, यानी कि सुबह के टाइम चाय नाश्ता दे बर आथे ये भैया मन ह। नाश्ता में चाय, बिस्किट अउ ड्राई फ्रूट्स वगैरह जो भी हो रहिथे एदे। ए देखा, चाची बुआ मन फोटो खींचत हे। जय जोहार संगवारी हो। ए चाची, हमर छोटी चाची ह घलो फोटो खींचत हे। वहाँ मैं खींचे नहीं, मैं बनातेच रहे हवं, त कई एकदम बधाई देवत हे एक दूसरा, तेला दे बनात रहे हवं। बार बार बधाई हो, बार बार बधाई हो। और दादी नानी अउ बुआ नानी, मतलब मोर बुआ एक नानी छुई से बैठे हे सब झन, है नी? दादी, नानी, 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 इसने छे पूरा। ठीक।